के बात, क्यां तै उदास हो रही, क्यों मुंह फुला राख्या है? क्यों इतने भोले बण्या करो आप? जणु तो आपने क्यां ए बात का कोनी बेरा। लोकेश छुट्टी काट के जाण लाग रहा फौज में अपने ड्यूटी पे। तो बस इसे बात पे मुंह फुला लिया? मुंह फुलाण की बात क्यों ना है? आप नू देखो ना, कितने दिन होए हैं ब्याह ने, या क्यां के सहारे रहूगी? लोकेश ने आए कितने दिन होए हैं, अर यो आते जाण का नाम ले दिया। उनका के, वे तो जब फोन करदे हैं, जब बुला ले हैं, अर यो मुंह उठा कर नै चाल पड़े है, क्यां ती? अरे तो बावली, मन्ने पता है प्राइवेट नौकरी कोन्या, सरकारी नौकरी है। अर हाँ जी की नौकरी, ना जी का घर, क्यों माड़ा मन कर रही है? माड़ा मन भी ना करूं, हैं? तू तो मुंह में आवे वोए बक दे है। बेटा है मेरा, अर दूर जा मेरे तै। जाणू हूँ बेटा है, अर इब्बे ब्याह होया सै, फेर या फौज की नौकरी है, कोई प्राइवेट फैक्ट्री कोन्या, जी करया जित चले गए, जी करया जित आगे। फिर इसने कह देना या नौकरी छोड़ देगा, आड़े पकड़वा दिए कोई नौकरी, जरूरी है फौज की नौकरी करनी इसने? अरे बावली, तू तो किस्मत आली है, भाग आले ने मिल्या करे इसी औलाद जो फौज में लाग रही हो। नू देख, कितने की रक्षा करे ही है। आपां चैन ते सोवां हां, ये उठ बॉर्डर पे सबकी रक्षा करे। करे हैं, तन्ने तो मीठी मीठी बात करनी आवे अर बातां ने भुला देगा जब बे, मन्ने भी रब्बे ला दे है। बालक जावे ना, उसने हंसते खेलते विदा करया करे, फिर आ जाएगा छुट्टी। हंसते खेलते विदा कर दूं, अरे अपना तो जी लाग जाएगा, बहू ने देखे ना तू, उसका क्यां के सहारे जी लागेगा? वा तो नई नई आई, इतनी बोलण चालण भी ना लागी हमारे ते वा। तो बहू भी समझदार सै, वा भी समझे इन चीजां ने। अगर नौकरी किसी है, जाणा पड़ेगा जरूरी। फिर लुगाई सो, थम समझो कोनी इन बातां ने। हाँ, म्हारा दिल तो मोम का है, पत्थर का दिल तो थारा ही है। थम पत्थर धर के ना घूमे जाओ हो। तो ठीक सै, घणा माड़ा मन मन्या करे। पूछूंगा मैं उससे, जब छुट्टी बध जाएगी तो बधवा लेगा, और भाई ना बधेंगी तो फिर जाणा सही उसने। खामखा माड़ा मन करके बैठ जाए, तू माड़ा मन करी, वा बहू के सोचेगी? मेरा माड़ा मन तो मैं उससे कारण कर रही हूँ ना। इब हम देख, उसकी नौकरी लागी, हमने कितनी खुशी मनाई। तो बावली, तन्ने तो वा बहू समझाणी और चाहिए। अक बेटा आ जाएगा छुट्टी। के कह के समझाऊं, हैं? तेरा नया नया ब्याह और तेरा बंदड़ा छोड़ के जाण लाग रहा है, यो समझाऊं इसने? या तो बेरा ए था पहले उनने भाई फौज में लाग रहा है, छुट्टी इनकी टाइम की हो सै, नू सै कोन्या जी म्ह आई जिद अपने गेरा झोला, चल भाई एक ओड़ ने। ठीक सै, तू ना मानना। अर उस तै बात करके देख लिए, मान जाएगा वो। बात बूत तो मैं कर लूंगा, किमे घी चोपड़ ल्या के दे दिए, उसका गूंद गांद घाल दे। हाँ, तू तो तैयारी कर रहा है, चोपड़ के ल्या दे, घी घाल दे और गूंद घाल दे। ये हाल भाई लुगाइयां के भी के बढ़िया रहे। के बात छणा, कित जा रहे थे? अरे राहुल धोरे जा रहा था मैं तो। देख, बहुत घणा हो गया राहुल धोरे जाणा। मैं नू कहूँ इतनी देर अच्छा ना होता दोस्तां धोरे बैठणा। ठीक सै, 5-7 मिनट बैठ सके है माणस। अरे तो थोड़ी देर तो बैठ का था। चलो छोड़ो, मैं नू कहूँ थी, थारला भाई जावे छोटला। तो इसमें के न्यारी बात है, अगला की छुट्टी पूरी होगी, अगला तो जावेगा। अर ऊं भी फौज में घणा ही काम रहे है। फिर इब तो उसका ब्याह होया है, मैं तो नू कहूँ महीना तो उसने डटना चाहिए कम से कम। तो कोई ना, तो कह दूंगा मैं भाई ते, जल्दी छुट्टी लेके आ जाएगा। हाँ, अगली बार डट जाएगा 1-2 महीना। अगली ने भी थोड़ा बहुत समझावे, ठीक सै, वो घर में रवे, उसके गैल आ रही सै वा, मेरी गैल ना आ रही। तू भी तो उसके किमे लागती होगी, तू समझा दिए। मैं अपनी जगह सूं और वो अपनी जगह सै, ठीक सै। चल ठीक सै, मैं कह दूंगा उसे, समझा देगा। बस समझा दूंगा, यो काम सही। थोड़ी बार में देखूंगी ना, जब छोड़न चालता पड़ेगा, समझाया ना जावे। रोण की लाग रही है तू? तो और के करूं, इब तक थारे तै अच्छे तरीके तै बात भी नहीं हुई है, पूरे परिवार को अच्छे तरीके तै जाणा भी कोनी, अर थम चल भी दिए। तेरे पति के भी तो देश के खातर कोई फर्ज होंगे, अर तू चाहवे है मैं फर्ज तै पीछे हट जाऊं? ना जी, मैंने कौन सा आप तै मना करी है जाण की, बस मैं तो अपने मन की बात बताऊं थी। तन्ने कमी किस चीज की उरे? परिवार की जगह परिवार रहा, सब किमे रहा। और पहले की तो लुगाई थी, वे तो अपने पति से दूर रहा करती, जिनके पति फौज में रहा करते, ना कोई फोन था, ना कोई चिट्ठी थी। और तेरे धोरे तो सारी चीज है, फोन जद मर्जी कर सके है तू। सही कहो हो तुम, मैं खामखा ए जी पे लेके बैठ गई। बाकी तुम अपना ध्यान राखियो, हर टाइम मिले ना फोन जरूर करियो, कदे मन्ने भूल जाओ उड़े जाके। ना छानी, कर लूंगा फोन। अर तू राजी राजी रह्या कर, तन्ने देख के माँ बाबू भी राजी राजी रहेंगे। अर तो उनका भी जी फूकेगा कि देख बहू शांत बैठी रहे, ना किमे बोलती, ना किमे खाती पीती। तुम टेंशन ना लो, यो परिवार जितना थारा है ना, उतना ही मेरा है। आज तक तुमने जितना इस परिवार का ध्यान रखा है नी, मैं भी न्यू ही रखूँ, कोई शिकायत का मौका कोनी दूँ। या ही उम्मीद है शानी मन्ने तेरे तै। ठीक सै, बैग पैक कर लूँ अपना, हाँ? बैग तो मैंने पैक कर लिया। चल फिर, माँ बाबू तै मिल ले। उसका सामान तो सारा धर दिया कि ना चलाऊं? सारा घाल रख्या मन्ने तो। वैसा भुलक्कड़ सै, आधा नै उरै भूले पावैगा। ना, घाल दिया था, गूंद के लाडू घाल दिए थे उसती, अर घी भी कर दिया था मन्ने, 1.5-1.5 किलो ही बण्या था, वो घाल दिया उसती। चल ठीक सै, उसका I card और याद दिवा दिए, कदे भूल जा उसने उरै। मन्ने अपनी तरफ तै तो सारा कर रख्या है। ये वही बात है, रजनी देखती होगी भाई, रजनी भी तो किमे घालती होगी। मैं इब्बी भी कहूँ, रोक ले उसने। बेरा ना, मेरा जी हा घबरावै है, भेजण नै जी ना करता, अर तू समझता नहीं। किसी बात करण लाग रही बावली बावली? अगली की ड्यूटी सै अर करणी पड़ेगी। खामखा रोक ले, रोक ले, के मतलब है इस चीज का? समझाण तै तो गई, उसका हौसला बधाण तै तो गई, तोड़न और लाग रही उसके नै। मैं हौसला तोड़न की कित बात करूं हूँ? मेरा आज दिल मार ही है नुए। अक मत भेजै उसने, मत भेजै उसने। मन्ने आपके स्यामी या बात रखी है। तो नू बता ना, जितने कितने बालक सैं उठै, सारे अपने माँ बाप ने छोड़ के जा रहे होंगे ना। हाँ, होगी भाई तैयारी? हाँ बाबू। सामान सुमान तो सारा धर लिया ना अच्छी ढाल? सारा धर लिया। और तेरा I card? आ देख लिए, भूल जा तू सामान ने, कदे पाछे फेर उठ जाके याद आवे। ना बाबू, सारा ठीक है। उदास क्यों हो रही है माँ? तू क्यां ती जावे लोकेश? माँ, जाना तो पड़ेगा ही। फेर वह बावली बात करे है। तन्ने तो बावली लाग्या करे। तो एक दो महीना में आ जाएगा उल्टा भाई। भाई छुट्टी मिल जा ना, तावला ले आइए, ना तेरी माँ का कालजा लिकड़ेगा। बाबू, या के मेरे हाथ की बात है? उठै जाऊंगा जद बेरा पाटेगा, कद आया जा, कद ना। तू मेरी कानी मत देखे, इसके कानी तो देख ले। या भी तो कितनी उदास हो रही है। माँ, उड़ै जंग छिड़ रही है, जदे बुलाया होगा उन्होंने भी। अब क्यां तै बुलावैं थे बेबे? पर इतने फौजी उड़ै रहे, तू जाना जरूरी है के? माँ। तू उड़ै बता नहीं सकता? अब मेरे ही नया नया ब्याह हो, छुट्टी और मेरी बढ़ा देवें। तम कोई ना कहो, मन्ने बेरा है, तू भी इसने भेज के राजी है। तू क्यों अपना दिमाग चला रही है? क्यों इसके ने जांदा ना, इसका दिमाग ने खराब करे सै? मैं दिमाग खराब करूं? मैं तेरे तै नू कहण लाग रही हूँ, जबकि कितने दिन हो लिए कि छुट्टी बढ़वा दे, छुट्टी बढ़वा दे, उसने कह दे छुट्टी बढ़वा लेगा। माँ। पर सुनाई नहीं करता तू कती भी। हाँ। माँ, शांत हो जाओ। इनके देश के प्रति भी तो कुछ ना कुछ फर्ज बैठे हैं। और या तो तुम शुरू तै ही ना फौज में ना भेजते, और जब भेज दिए तो अपने कालजे पे पत्थर रख के खुद ने समझा लो कि इनका जाना जरूरी है। मैं अपने आप ने समझा लूंगी रजनी, पर तू क्यां के सहारे दिन काटेगी? तन्ने देख्या के भाई इसके साथ दिन कितने बिताए हैं तन्ने, और तू भी इसने इजाजत देने लग रही। अब तू जा, क्यों? तू रोक ले, तेरी तो मान जाएगा, मेरी ना मानै यो। तो यो खेत में कोनी जांदा, अक जाके उल्टा आ जाएगा साले। बात याड़े तो यो खेत में नहीं जाता, यो खेत में चला जा तो मैं इसने कहूँ कोनी, अक मत भेजे इसने। अरे यो फौज में जा है मेरा बेटा, मेरा जी घबराओ, तू मत जाओ ना, तू मत अगर जाओ। थारी ढाल सारी माँ नू सोचण लग जाएगी, फिर देश ने कौन बचावेगा? थमने तो देश देश दिखे, एक माँ का भीतर पाटा है, वो चीज ना दिखती थमने। तुम माँ, बड़ा बेरा ना कितनी माया के लाल जा रहे हैं, जिनकी वजह से आपां चैन की नींद सोवां हां। और माँ, तन्ने तो गर्व करना चाहिए कि अपने परिवार का सदस्य देश की रक्षा करण लाग रहा है। हाँ, ठीक है। आई ठीक। इब वोट घणी होगी ना, मैं एकली रहगी, मेरा साथ तो या भी ना देती। अरे माँ। इसका तो आदमी है यो। मैं तो उरे हूँ ना। तू इन बातां में लाए रह कि इतने इसकी बात ट्रेन निकल जाएगी। जा भाई, बैठा है इसने। ठीक सै, ध्यान रखिए अपना। जल्दी आ जाइए, बताऊं तन्ने। ठीक, जान तो दो मन्ने एक बारी। जाओ ना, मेरा जी घबरावे ना। माँ, इसकी ट्रेन निकल जाएगी। संभाल ले माँ। चल भाई। ठीक सै बाबू। ध्यान रखियो। सामान का ध्यान रखियो बेटा। ठीक सै बाबू। हाँ भाई। हाँ पापा। उसका लोकेश का कोई फोन फान आया था के? मेरे धोरै तो ना आया, थारे धोरै आया था? मेरे धोरै भी ना आया सै। मन्नै एक दिन मिलाया तो था, स्विच ऑफ बोल रहा था उसका फोन। उनका यूनिट आळा में तै भी नंबर कोनी दे के गया वो किसे का। उसके यार बास का कोनी किसे का नंबर है? उसे की तो बताऊं, यूनिट आळे हैं उसके, उनका नंबर दे जावा तो मैं उनका धोरै मिला लूंगा, उनका भी नंबर ना दे के गया वो। घर नै फोन ना आया, बता, तेरी माँ नाटै थी, घर नै फोन ना आया, चिंता और होगी म्हारै तो। उसका यूनिट का नंबर ऑनलाइन भी तो आ जाएगा ना, उनका बड़ले अफसरां का। इब के बेरा पाटै है, कित छोड़ राखे हैं वो, कित भेज राखे हैं। ना बता के गया कि कित ड्यूटी आई उसकी। तो भाई पूछ ले, मिला मिलू के फोन फान किते, कोई और उसका यार दोस्त का हो, किते उसके कागज कुगजां में लिख रह्या हो के बोर्डियां पे हो नंबर। मैं पूछूंगा, चलो भाभी तै, भाभी पे होगा नंबर किसे का तो दे के जा रहा होगा भाई, इसी तो बात है ना कि ना दे के गया होगा। हाँ, देखिए दिखा, पूछिए, और फोन मिल जाए तो कहिए मेरे से बात कर लेगा एक बार। फिर करवा ही दूंगा मैं बात, लगे सारे तै पूछूं मैं भाभी तै एक बार। ठीक सै, पूछ लिए। लड़ाई छिड़ रही है, फोन मिलते नहीं। देखो भाई। के करण लाग रही है, फोन में बड़ रही है जबकि? माँ, 2-3 दिन हो गए फोन मिलाण लाग रही हूँ थारे बेटा पे, फोन ए कोनी ठांदे। फोन की तो तेरा बाबू भी कह था, अक फोन ना लागता, फोन ना लागता, तेरी भी बात ना होई है के? ना होई माँ। हम तो न्यू सोचां थे म्हारी ए बात ना हो ली है, तो फिर मिला के देख एक बार, न्यू भी ना, फिर उसके यार दोस्त का है, उसका नंबर भी कोना किसे का तेरे धोरै। पागल है यो लोकेश कती, यार दोस्त का तो नंबर दे दे उसका, कम तै कम ना मिले तो। फेर आना। माँ, फोन आ गया। हेलो, हेलो। हेलो। कित थे तम? रेंज ना आती इस वाले फोन की, नहीं कर पाया मैं। तो एक बार मैसेज मुसेज करके बता तो दिया करो, बेरा कितनी टेंशन हो जाए है, लेकिन थारे कित समझ में आवे है। स्याणी, रेंज आती तो मैं फोन ए कर लूंगा, मैसेज की बात करने लग रही है। बाबा। ठीक है। हाँ, लो एक बार माँ तै बात कर लो। माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै ना तू लोकेश? ठीक हूँ माँ, तुम ठीक हो? मैं तो ठीक हूँ। के हो गया, फोन पे क्यों रोण लगी थी? के करूँ? जाते हाण तुमने चुप होई, तुम जाते हाण भी रो रही थी, फिर फोन पे भी रोण लगी। जब तेरी घणी याद आवे है और तू आण का नाम नहीं लेता। तेरे तै कही थी ना, तू फोन तो कर लिया कर कम तै कम, तेरा फोन भी ना मिलता। माँ, तमने बेरा किसी जगह आ रहा हूँ और रेंज रहती कोनी कती। फिर तू क्यों है उड़ै? तू छुट्टी लेके ना तू आ जा घर ने, म्हारा किसे का भी जी ना लाग रहा। माँ। हेलो। आप ठीक तो हो ना? हाँ, मेरे क्या होता, बिल्कुल ठीक हूँ। एक बार फोन करके बस बता दिया करो कि थम ठीक हो। मैं पाछे फोन करूँ, एक बार काम आ गया, ठीक है? एक बार मेरे, हेलो, हेलो, लोकेश, हेलो, अपने दो माँ, कट गया फोन। नू कहूँ थी, अपने दोस्त का तो नंबर दे दे, इसका ना मिले तो हम बात तो कर लेवां किसे तै। नंबर भी ना दे, काट दिया ना, मेरा तो जी बैठा सा। एकदम, एकदम तो फोन क्यों काट्या होगा उसने रजनी? एकदम तू मिला के देख ना, फिर मिला उसने एक बार। माँ, ऑफिस में तो कोई आ गया होगा बुलाना। तू मिला ना फिर, ऑफिस वाले घणे जरूरी है कि हम जरूरी कोनी? मैं माँ हूँ उसकी, तू बहू है उसकी, तू एक बार फोन मिला उसका, उस धोरै, फोन मिला उस धोरै, फोन। अलाउड नहीं होता माँ इतना फोन उड़ै। जितना उन्हें टाइम मिला उन्होंने कर लिया। हमने तो खुश रहना चाहिए ताकि वे बाहर रहकर तरक्की करें, अपने देश की सेवा करें। अगर हम ही नू टूटेंगे तो फिर उनका उड़ै के हाल होगा? म्हारी गेल तो सारा परिवार है और वे एकले हैं माँ उड़ै। मेरा जी घबरावै रजनी, मेरा जी घबरावै, मेरा जी बैठा जा। माँ, ना। तू फोन मिला ना एक बार, मेरी बात करवा दे, मेरी ऐसी बात ना करे, सब किमे ठीक है। तसल्ली हो जाएगी। अरे रजनी, मेरी तसल्ली हो जाए, तू एक बार मिला दे, तू एक बार फोन मिला दे। ऐसी बात ना करे, मेरे बारे में तो सोच एक बार। तेरे बारे में सोचूं, जब जी घबराण लग रहा है मेरा। अपने बारे में ना सोचती मेरी बच्ची, तेरे बारे में सोचूं मैं, तेरे बारे में सोचूं। जा ते मैं उसने नाटूं थी, तू मत जा आड़े ते, तू मत जा। पर नहीं मानना, मेरी कोई नहीं मानता इस घर में, तू भी ना मानी, तन्ने भी मेरा साथ नहीं दिया। कम से कम तू तो मेरा साथ दे देती। ये तो आदमी है, आदमी का दिल तो पत्थर का हुआ, हम अपने आप ने क्यूकर समझावां? ये बात कई एक दिन और की होगी, कि कति माड़ी होगी। सारी लुगाई चढ़ावे और मोटी होती जा रही, के सुख पा रहा, सुख पा रहा ना। ताऊ। कौन सा भाई, आजा। वो रोहित। बात करनी थी आपसे। अच्छा बता, के बात? भाई, वो फौज में फोन आया था। हाँ। भाई शहीद हो गए। के करण लाग रहा तू यो? माँ। साची खबर सै यार? के बात होगी? के हो गया? के हो गया बाबू? माँ। के बात होगी भाई? माँ। लोकेश भाई। बेटा। माँ, क्या हो गया? मेरा बेटा, मेरा बेटा चला गया, मैंने छोड़ दिया, मैंने छोड़ दिया, मेरा बेटा चला गया। माँ, संभाल अपने। माँ। मैं कहूँ नहीं, मैं कहूँ नहीं, मेरे बेटे को मत भेजना, मैं तब नहीं मानते, नहीं मानते। मेरा बेटा लाओ, बेटी। मेरा बेटा ला के दो, बेटी, मेरा बेटा ला के दो। अपने आप को संभाल। हौसला कर बावली। क्या हौसला करूं, क्या हौसला? मेरे को मेरा जी घबरावे। मैं माँ हूँ, मेरे दिल तै आवाज आती, कुछ होगा, कुछ होगा, पर यो होगा, इसका अंदाजा कोनी था। ये तो तेरे कालजे में ठंडक पड़ गई होगी, तूने भेज दिया मेरा बेटा मेरे से दूर। क्यों, क्यों करा तने ऐसा? मेरी बात क्यों नहीं मानी तने? तने एक भी बात नहीं मानी, कम से कम या बात मान लेता। मेरा दिल घबरावा, मैंने तेरे तै कही, इतनी कही पर तने सुनाई नहीं करी। हौसला रख बावली, तू एक फौजी की माँ है, और तू ये हौसला तोड़ेगी तो इस बहू ने कौन संगवाओगा, कौन संभालेगा इसने? तन तो खुश होना चाहिए। अक तेरा लाल अपने देश खातर अपनी जान निछावर कर गया, तन्ने तो गर्व होना चाहिए। अक तू एक फौजी की माँ है। क्या का हौसला राखूं, क्या का हौसला राखूं? मान लिया मैं फौजी की माँ हूँ, पर मैंने के कमाया? बेटा खो दिया मैंने, मेरा बेटा खो दिया। क्या थी फौज में भर्ती करो थे तब उसने? मेरा लाल मेरे ने छोड़ के चला गया, मेरा लाल। खड़ी हो, बहू ने संभाल। अरे मेरे कहने नहीं, इसके कहना तो देखते तो मैं, तुमने के मना देख्या। मेरी बेटी रजनी, रजनी। ठीक से भाई, ठीक तो रह भी के गया, हौसला है बाकी रह गया। और ये तो रखना ही पड़ेगा, ना तो इस कुणबा ने, इस परिवार ने कौन संभालेगा? ठीक है जी भगवान जी। जब दिन ना जा, कि फिर आज अपने धोरै होगा। क्यों जख्मां नै हरे करण लाग रहा तू बैठ के? मन्ना जिक्र ठाओ तू मेरे बेटे का, मत जिक्र ठाओ। तो तू के सोचे? तेरे दुख सै, मेरे दुख कोनी? मैं जानू, तेरे भी दुख है, मेरे भी दुख है। राम राम। मार तो राम राम। चौधरी, राम राम। बैठ जा। बैठ जा। जी, थमने तो बेरा ही है, घर का माहौल किसा है। या बात कोई किसे तै छानी थोड़ी ना है। जिसका जवान बेटा चला जावे और जमाई चला जावे, उस माणस में रह भी के जावे है। और रजनी कानी देखो तो रोणा आवे है। चौधरण, उसके कानी तो देख्या ही कोना जाता, आंख्यां में पाणी आ जावे है, आंसू तो रुकते ही कोना। क्यूकर देखूं उसने मैं? उसकी मांग भरी रहा करती, उसकी मांग सूनी होगी, सूनी होगी। करया भी के जा सके है, कुछ भी नहीं। उस मालिक के आगे किसे का जोर ए कोन चाल सा। बस मैं तो इब नू कहूँ हूँ, अपना आप ने संभालो, अपने परिवार ने संभालो। अरे बाकी भी के, यो ही रह रहे हैं, देख ला। इब तो चौधरण दिन काटणे हैं, जीणा तो के है। मैं तो राम ने हाथ जोड़ के कहूँ, हमने भी ठा ले, कि हमने ठा लेता। और मेरे बेटे ने देख्या के था इब, नई नई शादी हुई थी, उसका तो घर उजड़ गया, मेरी बेटी का, रजनी का घर उजड़ गया। देखो जी, मैं इस तरह टाइम पे आई हूँ, कहना अच्छा तो कोन लागदा, पर मैं नू सोचूं थी, अगर थारी रजामंदी हो तो अक मैं रजनी ने दो चार दिन घर ने ले जाऊं हूँ, उसका मन और सा हो जाएगा। Our new है, बालक है, उठे जावेगी, जी लाग जाएगा उसका। कहो तो ठीक सै चौधरण, हम भी न्यू ए सोचां थे, अक इस घर में रहेगी, इस आंगण में हांडेगी, तो इसकी भी 24 घंटे इसको वा याद आए जाएगी। थोड़े दिन उठे रह आओगी, उठे परिवार में मिलेगी, चाचा ताऊआं में जाओगी, तो भूल पड़ेगी बालक के। ठीक है चौधरी, हट जाओगी, जगह बदली होगी, थोड़ा दिल खुश हो जाएगा। ठीक है, आपने बहुत अच्छी सोची, आप ही उसने ले जाइयो, और जब उसका मन करे, जब उसने छोड़ दियो। ठीक सै जी, जब उसका मन करेगा ना, जब आ जाएगी। हाँ ना तो थम जब फोन करोगे ना, मैं तुरंत भेज दूंगी उसने। उसके जाण की तैयारी कर दो एक बार। ठीक सै चौधरी, इब उसके जाण की तैयारी करूंगी। उससे भी तो पूछणी पड़ेगी, वा जाओगी अक आड़े रहोगी। चले जाओ भीतर। आ जाओ। पूछ ले बहुत। रजनी, बेटा, खड़ी होकर रोटी खा ले। माँ, किसे चीज ने मन ही कोनी करता। बेटा, मन तो किसे का ना करया करे, पर के करे, खाणा भी पड़ेगा, पीणा भी पड़ेगा, अर यो सबर का घूंट पी के ना जीणा भी पड़ेगा। एक बात बता, तू आड़े भूखी रहेगी, उड़े उसकी आत्मा के शांति ते रह जाएगी? नहीं ना। माँ, तू एक बात बता मन्ने, उनके और मेरे रिश्ते की डोर इतनी छोटी थी के? मैंने के बुरा करया था, जब मेरे कर्मां में यो सब लिख्या? उनका साथ, उनका प्यार, कुछ भी तो कोनी देख पाई मैं। बेटा, तन्ने एक बात का बेरा है, वा फौज की नौकरी है, उड़े लोग मरते कोन्या। अमर हो जाया करै और उन ती जन्म जन्मांतर ती याद करया जाया करै। और तू तो पागल शहीद की फौजण है, फिर तू इससे किससे टूट सकै है? और अगर तू टूट गई तो मेरा के? और एक बात बता, के खोट करे तेरे सासू ससुरा नै? कुछ नहीं नै। गर्व है मन्नै कि मैं शहीद की फौजण हूँ, लेकिन मैं भी तो एक औरत हूँ। रजनी, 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 के हो गया बेटा? कुछ उल्टा सीधा तो ना खा लिया तन्नै? ना माँ, किमे उल्टा सीधा कोनी खाया। पेट तै हूँ मैं। देख बेटा, उस भगवान की भी के लीला है। एक दुख देकर ना और खुशी दी है घर में। पर बेटा, इब तन्नै अपणे खातर ना सही, पर इस बालक खातर खाणा पीणा पड़ेगा। और चल भीतर, मैं तेरे ससुराड़ फोन कर दूँ। भगवान, इस नर्स के बालक नै ठीक राखिए। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम चौधरण, राम राम। ठीक हो? हाँ ठीक है, आप सुनाओ। ठीक हूँ जी मैं भी। जी, मन्नै थारे ते एक बात बताणी थी। हाँ हाँ बताओ, एक क्यों दो बताओ। बात कुछ इसी है जी, थारी बहू रजनी पेट तै है। सच्चे चौधरण? हाँ जी। मैं तो या बात सुनकर बहुत खुश होगी, पर पर के जी, सच्चाई बताऊं, आज अगर म्हारा जमाई होता ना, तो इस खुशियां में चार चांद लाग जाते। चौधरण, उसकी तो बात न्यारी होती, जो वो आड़ै होता। इब नू समझ में ना आता, खुशी मनावां अक के करां। कोई बात ना जी, इब नू बताओ, के करना है? कुछ ना चौधरण, मैं बालकां नै भेज दूंगी, ऋतिक नै अर तान्या नै, अर इब इसनै भेज दियो। नू है, इसका खाण पीण का, ओढ़ण पहरण का सारा ध्यान भी तो राखणा पड़ेगा। आपनै बेरा है, या भी किन हालातां तै गुजरण लाग रही है, या मैं ही मैं घुटती जाण लाग रही है। आपने तो सब देख्या होगा ही उड़ै कि हाँ जी। जी राजी है उसका? जी तो के राजी है जी, रोटी खुआण बैठूं हूँ तो रोटी ना खावै, धक्का करूँ हूँ रोटी खाण खातर तो आधी एक रोटी खावै है। न्यू थारे धोरै आवेगी, घुलेगी मिलेगी। कोई ना चौधरण, नू है, मैं इब इसनै इन्नै भेज दूँ हूँ, अर फिर ये आ जाएंगे अर इसका हम ध्यान राख लेंगे बढ़िया तरिया। नू है, इब अपणे आप ती ना, बालक ती तो जीणा पड़ेगा। या तो है ही जी, हर बालक का सारा सुणी है, जिंदगी कट जाया करै। हाँ चौधरण, ठीक सै चौधरण, मैं इन्नै घाल लूँ बालकां नै। ठीक है जी, राम राम। राम राम। ले, इब तो खुश है। खुश तो हूँ मैं, पर बेटा तो बेटा ही है। अर वो बात दुनिया कहणा है, मोल तै ब्याज प्यारा। माँ। जीती रह बेटी। जिंदा रह, तो भगवान बनाए रख। कुर्सी ले ले, बैठ जा। बैठ जाओ। देख, तेरी माँ तै मेरी बात हुई थी, अक तू माँ बणन आली है। अर इब तू नू उदास मत रहा कर, हाँ तो बालक पर भी गलत असर पड़ेगा। अर देख, मन्नै भी बेरा है, इब तन्नै अपणा ध्यान बहुत राखणा है, अर इस बात का तन्नै भी बेरा है। तू न्यू उदास रहोगी तो म्हारा भी जी ना लागे। अरे अपना ध्यान ना करके बालक के ऊपर ध्यान घणा देना है। माँ, मैं तो टेंशन नहीं लेंदी, लेकिन तमने अपनी हालत के कर राखी है? तम क्यों इतनी टेंशन ले हो? अगर वे हमने छोड़ कर गए भी हैं तो इस देश के लिए। तमने तो और गर्व करना चाहिए कि थारा बेटा इस देश वास्ते शहीद हो गया। और न्यू कहा करे कि भगवान एक हाथ तै छीने है तो दूसरे हाथ तै देवे भी है। और थारा बेटा ही आ तो गया वापिस। हाँ रजनी, तन्ने ठीक कही या बात। उसके घर देर है, अंधेर नहीं। मेरा बेटा आ गया, इब सबर है मन्ने, शांति पड़गी मेरे कलेजे में। पर इब तू है ना अपना ध्यान रखेगी बस, और कदे भी रोना नहीं है, ना मैं रोऊं और ना तू रोवेगी, ठीक है?